धराई ए राजा जी कॉलेज के पढ़ाई छोड़ी राजा जी छोड़ी राजा दिन गईल धराई ए राजा जी कॉलेज के पढ़ाई छोड़ी राजा जी साई बढ़ी गईल चोलिया मंगाई दीना साई बढ़ी गईल चोलिया मंगाई दीना फ्लिपकार्ट से सजनवा ऑर्डर कराई दीना ईबे अमेज़न से सजनवा ऑर्डर कराई दीना भेजनी मोबाइलवा पर घर के लोकेशन साइज देख ली है राजा जी मैसेज चेक करी है राजा जी भेजनी मोबाइलवा पर घर के लोकेशन साइज देख ली है राजा जी मैसेज चेक करी है राजा जी कि हमार कइल होना तनी सुन ली ना हमार कइल होना तनी सुन ली ना फ्लिपकार्ट से सजनवा ऑर्डर कराई दीना ईबे अमेज़न से सजनवा ऑर्डर कराई दीना सोहैया पर दुमन रउआ बानी निर्दयिया तिवारी जी बात मानीला खूब हमरा के दुलारीला सोहैया के रउआ बानी निर्दयिया संजय जी बतिया मानीला खूब हमरा के दुलारीला हाली से डोलिया लिया दीना हसूनी हाली से डोलिया लिया दीना फ्लिपकार्ट से ये सजनवा ऑर्डर कराई दीना ईबे अमेज़न से सजनवा ऑर्डर कराई दीना दिन गईल धराई ए राजा जी कॉलेज के पढ़ाई छोड़ी राजा